अने प्यारा दोस्त शाहजहान खासकेली जे कलम की खुशबू साईं लिखन था एक खूबसूरत गज़ल। यारन मां यारी वही छॾाए हर को बस पाण पियो पढ़ाए। यारन मां यारी वही छॾाए हर को बस पाण पियो पढ़ाए। दोस्ती में कन था दगाऊं, दोस्ती में कन था दगाऊं। दुनिया में दोस्त दोस्त सदाए सचे रिश्ते खे न समझन, सचे रिश्ते खे न समझन। केड़ा वञन था बंगला अडाए एतरे कदर किरी था पवन, एतरे कदर किरी था पवन। वस हले त छॾी हू लॾाए। असीं केॾा बेवकूफ़ यारो, असीं केॾा बि बेवकूफ़ यारो। वेहन असां सां गोॾो गॾाए जेको चाहे सो पियो खेॾे, जेको चाहे सो पियो खेॾे। शाहजहान रांदी को यार कुॾाए। यारन मां यारी वही छॾाए हर को बस पाण पियो पढ़ाए, हर को बस पाण पियो पढ़ाए।